शिक्षा सरकारी, पेशा बेरोजगारी, नाम बाबा बलात्कारी। बलात्कारी बाबा की जय हो, बलात्कारी बाबा की जय हो। कहिए राजा साहब, कैसे याद किया हमको? बाबा, हम 2 साल से रही इलाहाबाद, तो हमारा मेहरारू के पेट में रह गई कैसे औलाद। हाथ दो। ये रानी चढ़ल बा तोहर जवानी, पेट में बा कोना के निशानी। जय माँ भवानी, जय माँ भवानी। बाबा थोड़ा थोड़ा सबसे रिचार्ज करावत रही, पता ना नतिया कौन अनलिमिटेड रिचार्ज कर देले बा। बाबा तनी अपन दिव्य दृष्टि से जांच करी तो एकरा पेट में केकर लइका पलता। चला गंगा जल दो। ली गुरुजी। ए नट नटीन मरी मनुष्य देवा के है एकर पिता, के है एकर जात, कौगो के दिलु दिल, कौगो से मनैलु सुहागरात। बताओ रानी बताओ, कय गो से कटलू चानी, बताओ बताओ। एगो गोर से, एगो लामा से, एगो भरत से, एगो सुदामा से, एगो बिसरिया से, आ एगो करिया से। करिया से? करिया में कौन खूब लगता रहो? करिया का रे आ करिया भाता रे, जब रोड पर चलेला ना तो बड़ा नीक लागेला। मंत्र पड़ी बाबा, मंत्र। ए नीक लागेलु साड़ी में, चलती हो गया झाड़ी में। खूब प्यार कैलू जेठ में, लेदरिया के खेत में, रह गई लइका पेट में स्वाहा। हो प्यार लब का ट्रेंड है, राजा तेरी रानी सेकेंड हैंड है। साजन तेरा उस पार है, राजा तेरी रानी छिनार है स्वाहा। चुमा ले गाल में, लबर को गोरखलू ससुराल में स्वाहा। बाबा अपन दिव्य दृष्टि से दिखाई एकरा पेट में कौना के लइका बा। रानी ई के हो? नैहर में इनके जोरे 4 बेरा भाग रहे। या हमारा से खिलाना के हुआ के सॉरी